नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके हमन के चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो ले शुरू होगे मया कहानी मूवी के बारे में। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवव कि ले शुरू होगे मया कहानी, जो कि अभी हाल फिलहाल में थिएटर में चलत हवय, जो कि भारी बवाल मचात हवय। तो संगवारी हो, आज बात करबो यही मूवी के बारे में। तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हा कि चैनल में नया हव तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, अउ कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला कौन सा फिल्म के जानकारी चाहिए। संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताना चाहत हवं कि आप मन थंबनेल देख के आए हो कि ले शुरू होगे मया कहानी 2 आने वाला हवय। संगवारी हो, आप मन ला मैं साफ साफ बता देना चाहत हवं कि अभी तो ऐसे कोई अनाउंसमेंट नहीं होए कि ले शुरू होगे मया कहानी 2 अवैया हवय, जेमा मेन कलाकार अमलेश नागेश अउ अनुकृति चौहान जी हवय। संगवारी हो, ये वीडियो मैं सिर्फ आप मन बर बनात हवं। अगर आप मन ये वीडियो में ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिहा, तो हो सकत है अमलेश नागेश अउ अनुकृति चौहान जी ला लेकर सतीश जैन जी ह ले शुरू होगे मया कहानी 2 बना सकत हवय। अउ मोर ख्याल से तो बनना भी चाहिए सर, क्योंकि आप मन तो जानते हव कि ले शुरू होगे मया कहानी जो पहला पार्ट हवय, का जबरदस्त भीड़ लगत हवय ये मूवी ला देखे बर, अउ बहुत बड़े ब्लॉकबस्टर होने वाला हवय छत्तीसगढ़ में। आप मन ये मूवी देखे हव धन नहीं, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन देखे हव तो ये मूवी आप मन ला कैसे लगिस हवय तेला। संगवारी हो, बस ये वीडियो के माध्यम से आप मन ला ये बताना चाहत हवं कि मोर ख्याल से तो अमलेश नागेश अउ अनुकृति चौहान जी के एक मूवी आना चाहिए, जेकर नाम रहे ले शुरू होगे मया कहानी पार्ट 2। अगर ये वीडियो में ज़्यादा से ज़्यादा प्यार आ जाही तो हो सकत हवय कि ये वीडियो ला देख के बना भी सकत हवय। बस अतकेच उद्देश्य देना चाहत रहें वीडियो में, कुछ गलत कमेंट वगैरह मत करिहा, गलत समझिहा भी मत, जो अपन दिल में रहे खुल के लिखिहा कमेंट बॉक्स में। तो संगवारी हो, आप मन के का राय है कि ये मूवी बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए, इहू ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। काबर कि संगवारी हो, आप मन जानत हव कि छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाथे अमलेश नागेश, अउ छत्तीसगढ़ ही में सबसे बेस्ट एक्ट्रेस माने जाथे अनुकृति चौहान। अगर ये दोनों जी के जोड़ी आ जाही तो भाई आप मन सोच सकत हव कि कतका तहलका मचने वाला है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला। तो बस संगवारी हो, अतके बताना चाहत रहें वीडियो में। अउ आप मन ला ये भी बताना चाहत हूँ कि अगर आप मन ला नया नया फिल्म के जानकारी देखना रहथे त हमन के चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहा, काबर कि नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी हमन के चैनल में आत रहथे। अउ आप मन ला कौन सा नया नया फिल्म के जानकारी जानना रहथे तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे करा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।